श्री राधे, हरि ओम, ओम, ओम श्री राधे, ओम श्री राधे, हरि ओम नारायण, ओम, हरि ओम श्री राधे, ओम श्री राधे, हरि ओम, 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 ओम। प्रथम गुरु जी को वंदना, द्वितीय याद गणेश, तृतीय सिमरो माँ शारदे, मोरे कंठ करो परवेश। स्वर को देती माँ सरस्वती, मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास, श्री गुरु चरणन को वास। बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आई चित्सार सिंधु चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान की सुंदर पावन कथा में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों को, संत जनों को, विप्र जनों को व्यास मंच की ओर से सभी को राम राम। खूंडावासियों को सारें गी राम राम, सारें गी प्रणाम। अज्ज बड़ा ही पावन और सुंदर एह् मौका, एह् वेला लग्गेआ। इस सुंदर भगवान दी कथा और चर्चा सुनने दा सानू गुरुदेव जी दे श्री मुखारविंद विचों बड़ी सुंदर एह् भगवान दी चर्चा सुनने गी लब्भनी सानू 9 दिन। थोड़ा लेट होई गे, चलो कोई गल्ल नहीं। तो सारे लोग बड़े अच्छे, दिक्खो किन्नी दुनिया जेह्ड़ी ऐ ओह् इंतजार करा दी ऐ कि महाराज जी कुसलै आनगे ते सानू महाराज जी दा जेह्ड़ा प्रसाद ऐ ओह् प्राप्त होग, कथा रूपी प्रसाद। और हर साल इत्थै भगवान दी बड़ी सुंदर चर्चा होंदी ऐ। इस साल भी भगवान ने बड़ा सुंदर और ये पावन मौका दिता कि हम सभी यहाँ बैठे हैं, किस चीज के लिए बैठे हैं, कि हम भगवान शंकर के वो पावन चरित्रों को सुन सकें जिनको स्वयं भगवान शंकर ने कहा है। बड़ी सुंदर चर्चा भगवान शंकर दी। इन्नी गर्मी दे विच बैठिए भी तुस सारे लोग बड़ी ध्रोइयै कथा सुनदे हो, थुआड़ी बड़ी तपस्या। इक बारी ताली अपने नाल दी मारो, क्योंकि इस गर्मी दे विच बैठिए तप करना, क्योंकि अंदर एसी लग्गे दा होवे ते टीवी लग्गे दा होवे ते बड़ी आसानी दे नाल अस बैठिए भगवान दी चर्चा सुनी सकने आं। लेकिन गर्मी दे विच बैठिए जेह्ड़ा तप करना ऐ, गर्मी दे विच बैठिए जेह्ड़ी भगवान दी कथा सुननी ऐ, ओह् भी भाई इक तपस्या। तो आओ, ज्यादा समां ना व्यर्थ, अज्ज ते चलो भगवान शंकर दी संक्षेप च स्तुति करी लैने आं, भगवान शंकर गी संक्षेप दे विच प्रणाम करी लैने आं। गौरी पुत्र गणेश भगवान गी भी संक्षेप दे विच गै प्रणाम करी अज्ज दी सुंदर कथा दे विच, संकीर्तन दे विच प्रवेश करने आं। बोलो गौरी पुत्र गणेश भगवान की जय, उमा महेश्वर भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, वीर हनुमान की जय, बोलो शनिदेव महाराज की जय। हर साल भगवान दी इत्थै कथा होंदी, एह् निं सोचेओ कि कथा अस कराने आं। मैं पिछले साल भी जिसलै कथा सत्संग शुरू करना हा, ते मैं पैह्ले इक गल्ल आखी ही कि भाई, एह् अपनी बहादरी निं समझेओ, या ये समझो कि हम इस सुंदर चर्चा को हम करवा रहे हैं। थुआड़े कराने कन्नै कक्ख निं होना। थुआड़े मंदर दे जेह्ड़े देवता हनुमान जी, शनिदेव भगवान और भगवान शंकर जेह्ड़ी ऐ, ओह् सुंदर कथा सुनना चांह्दे ऐ, तां करियै भव्य आयोजन होंदा, वरना मनुक्ख दे कीते नेईं होंदा। एह् भगवान शंकर बैठे दे न, शनिदेव महाराज बैठे दे न ते वीर हनुमान बैठे दे, तां एह् सुंदर चर्चा होआ दी ऐ। वरना जे अस आखिए कि साढ़ी बहादरी ऐ, ते बंधु, अस कुछ भी नहीं करी सकदे। इसलिए बोलो श्री सदगुरुदेव भगवान की जय। जिया ले वाला चन्न वरगा मेरी प्रीत ना। इक माइक उ'नेंगी लाइयै देई ओड़ो, बैग देई ओड़ो। जी हारां वाला चन्न वरगा मेरी प्रीत ना चकोरां वाली। भगवान और सतगुरु तो हमसे बहुत अच्छा प्रेम करते हैं, लेकिन अस लोग जेह्ड़े होने, उं'दे कन्नै प्रेम नहीं करदे। अस अपने अंदर घुंडी रखने। गुरुदेव ते अपनी अमृत वर्षा साढ़े उप्पर बरसा दे न, लेकिन कमी साढ़े बिच ऐ कि अस उस वर्षा दे बिच न्हा दे नेईं। बरखा ते ब'रा दी ऐ, लेकिन भांडा साढ़ा पुट्ठा ऐ, तां करियै भांडा नेईं भरोआ दा। तां करियै बड़ा सुंदर भाव ऐ। आओ, सतगुरुदेव भगवान गी याद करदे होई अज्ज दे सुंदर सत्र च प्रवेश करने आं। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो, सारे भगवान दा नाम जपो। शिव जी महाराज दी कथा ऐ ते शिव जी महाराज गी सब तो प्यारी चीज ऐ राम नाम, कृष्ण नाम। एह्दे कोलों प्यारी चीज भगवान दी कोई नहीं होई सकदी। इसलिए बोलिया, बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 जी हारां वाला चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली, आले वाला चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी आले वाला चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली। हारां वाला चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी सिर उत्ते हत्थ रखदा ढैंदी डिगदी नूं चरनीं लाया। ओ सिर उत्ते हत्थ रखदा ढैंदी डिगदी नूं चरनीं लाया। मैं विचों विच सोचदी रवां किन्नी बन गई मैं करमां वाली। मैं विचों विच सोचदी फिरां किन्नी बन गई मैं करमां वाली। जी सतगुरु मेरा चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी आले वाला चन्न वर्गा मेरी प्रीत ना चकोरां वाली। ओ चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। ओ साडे कोलों पत्थर चंगे जेड़े गुरु चरनां विच रैंह्दे। ओ साडे कोलों पत्थर चंगे जेड़े गुरु चरनां विच रैंह्दे। जी साडे कोलों पत्थर चंगे जेड़े गुरु चरनां विच रैंह्दे। ओ साडे कोलों पत्थर चंगे जेड़े गुरु चरनां विच रैंह्दे। ओ पत्थर बना लै दातेआ, मैं तां तेरे चरणां विच रैह्ना। ओ पत्थर बना लै दातेआ, मैं तां तेरे चरणां विच रैह्ना। जी आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी हारां वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां विच दाग ना कोई। जी हारां वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी हारां वाला चन्न वर्गा, मेरी चकोरां वाली। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम सुस्वागतम, शरणागतम गुरुदेव, स्वागतम सुस्वागतम, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, श्री गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सद्गुरुदेव महाराज की जय, श्री सद्गुरुदेव महाराज की जय, बोलो आले वाली सरकार की जय। आ गया सतगुरु वैद रोगियां दा, आ गया आले वाला वैद रोगियां दा, आ गया हारां वाला वैद रोगियां दा, आ गया सतगुरु वैद रोगियां दा। आ गया आले वाला वैद रोगियां दा, आ गया सतगुरु वैद रोगियां दा। हे वैद रोगियां दा, वैद रोगियां दा, वैद रोगियां दा, वैद रोगियां दा। आ गया आले वाला वैद रोगियां दा, आ गया सतगुरु वैद रोगियां दा। आ गया हारां वाला वैद रोगियां दा। आ गया ओए सतगुरु वैद रोगियां दा। जैसा सतगुरु सुनीदा, जैसा सतगुरु सुनीदा, जैसा सतगुरु सुनीदा ओए, जैसा सतगुरु सुनीदा। हाँ, जैसा सतगुरु सुनीदा, जैसा सतगुरु सुनीदा, जैसा सतगुरु सुनीदा ओए, वैसा सतगुरु सुनीदा। तैसो ही मैं ठीक सतगुरु वैद रोगियां दा। आ गया हारां वाला वैद रोगियां दा। आ गया बड़े भाव से। रोगियां दा। पिया गेआ सतगुरु वैद रोगियां दा। गेआ सतगुरु वैद रोगियां दा। ए वैद रोगियां दा, मुर्शद रोगियां दा, वैद रोगियां दा। मुर्शद रोगियां दा। ए वैद रोगियां दा, मुर्शद प्रेमियां दा, वैद रोगियां दा। मुर्शद प्रेमियां दा। पिया गेआ अले वाला वैद रोगियां दा, गेआ अले वाला वैद रोगियां दा। गेआ हरां वाला वैद रोगियां दा। गेआ हरां वाला वैद रोगियां दा। अले वाला प्रीतम प्यारा, अले वाला प्रीतम प्यारा। सतगुरु मेरा प्रीतम प्यारा। गुरु मेरा प्रीतम प्यारा। सतगुरु मेरा प्रीतम प्यारा। गुरु मेरा प्रीतम प्यारा। ए संगतां दा मुरीद सतगुरु वैद रोगियां दा, संगतां दा मुरीद सतगुरु वैद रोगियां दा। आ गेआ सतगुरु वैद रोगियां दा। आ गेआ हरां वाला वैद रोगियां दा। ए वैद रोगियां दा, मुर्शद प्रेमियां दा, वैद रोगियां दा। मुर्शद प्रेमियां दा। ए मुर्शद प्रेमियां दा, वैद रोगियां दा, मुर्शद प्रेमियां दा। वैद रोगियां दा। पिया गेआ हरां वाला वैद रोगियां दा। गेआ ओए हरां वाला वैद रोगियां दा। पिया गेआ सतगुरु वैद रोगियां दा। गेआ ओए हरां वाला वैद रोगियां दा। सतगुरु मेरा दिल दा मैहरम। सतगुरु मेरा दिल दा मैहरम। अले वाला ए दिल दा मैहरम। अले वाला ए दिल दा मैहरम। सतगुरु मेरा दिल दा मैहरम। सतगुरु मेरा दिल दा मैहरम। मेरे मन दा मीत सतगुरु वैद रोगियां दा। मेरे मन दा मीत सतगुरु वैद रोगियां दा। पिया गेआ अले वाला वैद रोगियां दा। गेआ सतगुरु वैद रोगियां दा। पिया गेआ हरां वाला वैद रोगियां दा। गेआ हरां वाला वैद रोगियां दा। सतगुरु मेरे सिर दे साईं, सतगुरु मेरे सिर दे साईं। सतगुरु मेरे सिर दे साईं। सतगुरु मेरे सिर दे साईं। पीरां दा ओ पीर सतगुरु वैद रोगियां दा। पीरां दा ओ पीर सतगुरु वैद रोगियां दा। आ गेआ हरां वाला वैद रोगियां दा। आ गेआ ओ सतगुरु वैद रोगियां दा। पिया गेआ सतगुरु वैद रोगियां दा। आ गेआ मुर्शद वैद रोगियां दा। ए वैद रोगियां दा, सतगुरु रोगियां दा, वैद रोगियां दा। मुर्शद रोगियां दा। ए वैद रोगियां दा, मुर्शद रोगियां दा, वैद रोगियां दा, मुर्शद रोगियां दा। पिया गेआ अले वाला वैद रोगियां दा। गेआ सतगुरु वैद रोगियां दा। पिया गेआ सतगुरु वैद रोगियां दा। गेआ सतगुरु वैद रोगियां दा। सतगुरु वैद रोगियां दा। सतगुरु वैद रोगियां दा। अले वाला वैद रोगियां दा। सतगुरु वैद रोगियां दा। हरां वाला वैद रोगियां दा। सतगुरु वैद रोगियां दा। बोलो श्री सतगुरुदेव महाराज की जय। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। अज्ज थुआड़ी पिंड च संत परौह्ने आए, गुरुदेव आप चली आए। तुस बड़े भागां आह्ले सारे लोक, सारे गुरु महाराज दा ताली दी सेवा करियै स्वागत करो, क्योंकि सतगुरु आन ते पैरां च बिल्लियां निं बज्जन ते फिर चाऽ निं होंदा। सतगुरु आई जान ते पैरां च बिल्लियां बज्जी जानियां चाहिदियां कि अज्ज सतगुरु आवा दे, अज्ज एह् करिए, अज्ज ओह् करिए। इसलिए धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां अज्ज घर संत परौह्ने आए, धन भाग उन्हां दे जी। जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। जिन्हां दे घर संत परौह्ने आए, जिन्हां दे घर संत परौह्ने आए, जिन्हां दे घर संत परौह्ने आए, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। मैं नदिया नदिया जावां, नदिया तों जल लिआवां। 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 धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां दे चरण धुलाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां दे चरण धुलाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। मैं बागां दे विच जावां, बागां तों फुल्ल लिआवां। मैं बागां दे विच जावां, बागां दे फुल्ल लिआवां। मैं बागां दे विच जावां, बागां तों फुल्ल लिआवां। मैं बागां दे विच जावां, बागां दे फुल्ल लिआवां। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं हार पुआए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं हार पुआए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। मैं बिंद्रावन विच जावां, गऊआं दा दुद्ध लिआवां। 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 धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं दुद्ध पिलाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं दुद्ध पिलाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। मैं जंगलां जंगलां जावां, जंगलां तों फल लिआवां। मैं जंगलां जंगलां जावां, जंगलां तों फल लिआवां। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं भोग लवाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं भोग लगाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं भोग लवाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां ने संतां नूं भोग लवाए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। धन भाग उन्हां दे जी, जिन्हां दे घर संत परौह्ने आए। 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 श्री सतगुरुदेव महाराज की जय। हरि ओम। नारायण, नारायण, नारायण। हरि ओम। नारायण, नारायण। ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः। पूजामूलं गुरोर्वाक्। पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीर दावा, पीताम्बराधरुण विमलाधरोष्ठता। पूर्णांगो सुंदर मुखा, द्रविंद नेत्रा, कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश भगवान की जय। कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। शिव महापुराण की जय। श्री राम जय राम जय। जय जय राम, श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, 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 जय जय राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, घुष्मेश्वराय। रामेश्वराय, घुष्मेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 जय शिव शंकर। जय शिव भोले। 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 जय शिव शंकर। बोलो हर हर महादेव। जय शिव भोले। शंकर। जय शिव भोले। जय शिव शंकर। जय शिव भोले। जय शिव शंकर। जय शिव भोले। जय शिव भोले। जय शिव शंकर। जय शिव भोले। जय शिव शंकर। जय धर्म प्रेमी बंधुओ, तुम बारी बारी अज्ज कोलू इस पवित्र सावन मास दे विच, सावन मास शंकर भगवान गी अति प्यारा। इस पवित्र सावन मास विच अज्ज कोलू श्री शिव महापुराण दी कथा शुरू होई गई है। एह् बड़े बड्डे पुण्य दी गल्ल ऐ। लिखे दा है कि करोड़ों जन्मों के पुण्य जब जीव के आगे आते हैं, फिर उसको भगवान शिव की कथा सुनने को मिलती है। 100 भागवत पुराण कुसा ने सुने दा होवे ते जिन्ना फल मिलदा, इन्ना फल इस शिव कथा सुनने दा लब्भी जंदा। सावन मास ऐ, शिव दी कथा ऐ। एह् बड़ा बड्डा इक संजोग बनेआ। 9 दिन दी एह् कथा, अज्ज कोलू एह् कथा शुरू होई। तुसें पूरे व्रत कन्नै, पूरे निजम कन्नै, पूरी श्रद्धा कन्नै, आस्था कन्नै इस अनुष्ठान गी करना ऐ। कुसा भी अनुष्ठान दा फल, कथा दा फल उस मनुक्ख गी गै मिलदा ऐ जेह्ड़ा बंदा श्रद्धा कन्नै, भाव कन्नै, निजम कन्नै अनुष्ठान करे। एह् 9 दिन दा अनुष्ठान ऐ। और कथा दा फल कुसी कुसी नहीं मिलदा। चुगलखोर गी कथा दा फल नहीं मिलदा। शिव पुराण च दस्से दा, जेह्ड़ा चुगलियां करने आह्ला बंदा ऐ, ओह् जिन्नियां मर्जी कथा सुने, उसी कथा दा कोई पुन्न प्राप्त नहीं। चुगलखोर बंदा जिन्ना मर्जी तीर्थें पर न्हाए, उसी तीर्थें दा भी फल नहीं प्राप्त होंदा। फिर जेह्ड़ा बंदा विश्वासघाती, जने खने कन्नै विश्वासघात करदा, उसी भी इस कथा दा फल नहीं मिलदा। चोर बंदा जेह्ड़ा, उसी भी कथा दा फल नहीं मिलदा। कथा दा फल श्रद्धा कन्नै सुनना, पूरे निजम कन्नै सुनना, उसी एह् शिव कथा शिवलोक प्राप्त करांदी ऐ। उसदा लोक भी बनदा ऐ ते परलोक भी बनदा ऐ। इस लोक विच भी उसी सारे सुख मिलदे, परलोक विच उसी भगवान शिव मिलदे। ऐसा शिव पुराण च लिखेआ। शिव महापुराण दे 24,000 श्लोक, जि'यां भागवत पुराण दे 18,000 श्लोक न, एह् जेह्ड़ा शिव पुराण ऐ, एह् 24,000 श्लोक। और एह् पुराण शिव जी ने आपूं सनाए दा ऐ। इस पुराण गी शिव जी ने आपूं ने कोल रक्खे दा, सपाली। और 18 पुराणें च शिव पुराण चौथा पुराण। साढ़े सनातन धर्म च सारे किन्ने पुराण? 18 पुराण, 18 गै उप पुराण। एह् जेह्ड़ा शिव महापुराण ऐ, एह् चौथा पुराण। सब तो पैह्ले शिव जी ने एह् पुराण, एह् शिव दा गै रूप ऐ। एह्दे च ते शिव बिच कोई फर्क निं ऐ। सावन मास बिच शिव कथा मिलनी, एह् बड़ी बड्डी शंकर भगवान दी कृपा होंदी। और शिव गै अनादि न, शिव गै अनंत न, शिव गै परम पिता परमात्मा न, और शिव गै सदगुरु। शिव कोला अलावा कोई भगवान नहीं। शिव गी ईश्वर आखेआ। एह् धरती भी शिव दा रूप ऐ, सूरज भी शिव दा रूप ऐ, जल भी शिव रूप ऐ, आकाश भी शिव रूप ऐ, आत्मा भी शिव रूप ऐ, सब कुछ शिव ऐ। तो मैं सना दा हा, बड़ी सुंदर कथा ऐ, बड़ा आनंदमय कथा ऐ। इस कथा दा तुसें पूरा लाभ लैना ऐ और पूरा आनंद लैना ऐ, क्योंकि भगवान दी कथा गै, इसदे उप्पर भगवान कृपा करदे न, उसी अपनी कथा सनांदे न। ते दिक्खो, शिव महापुराण दा पैह्ले 1 लक्ख श्लोक, 1 लक्ख श्लोकें दा शिव पुराण, जिन्हें शिव जी ने एह् शिव पुराण सब तो पैह्ले अपने वाहन नंदी गी सनाया। शिव जी कोलों सारे कोलों पैह्ले कथा कु'न सुनी? नंदिया, जेह्ड़ा शिव दा वाहन ऐ, शिव दा खास बंदा, शिव दा पीए नंदी। शिव जी ने सब तो पैह्ले शिव पुराण अपने नंदी गी सनाया। फिर नंदी कोलों अग्गे कु'न सुनेआ? सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार ऋषि, मंदराचल पर्वत। शिव जी ने एह् शिव पुराण सब तो पैह्ले कैलाश उप्पर नंदी गी सनाया। नंदी ने मंदराचल पर्वत उप्पर सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार ऋषि गी सनाया। सनत कुमार ऋषि ने एह् शिव पुराण वेद व्यास गी सनाया। वेद व्यास ने अपने शिष्य सूत जी गी सनाया और सूत जी ने 88,000 ऋषि जेह्ड़े तीर्थ राज प्रयाग गंगा जमुना दे संगम उप्पर बैठे दे, उ'नेंगी सनाया। एह् कथा कुत्थै होआ दी? प्रयाग संगम, जित्थै गंगा ते जमुना दा ते सरस्वती दा मिलन होए दा, एह् कथा उत्थै होई। जिसलै शिव जी ने कथा सनाई ही ते उसलै 1 लक्ख श्लोक, बड़ा बड्डा शिव पुराण। फिर जिसलै वेद व्यास ने दिक्खेआ कि घोर कलयुग लग्गा दा ऐ, कलयुगी लोकें कोल ते समां गै निं होना, उम्र थोड़ी होनी ते कम्म मते होने, इं'दे कोल सुनने दा समां निं होना। इस करियै वेद व्यास ने 1 लक्ख श्लोकें दा 24,000 श्लोक कीता, थोड़ा निक्का करी ओड़ेआ। ते कलयुगी लोक, मता समां निं होना इं'दे कोल, थोड़े समें च सुनियै अपना कल्याण कर। तो वेद व्यास मुनि ने 18 पुराण लिखे। बद्रीनाथ, वेद व्यास भगवान दे अवतार न। दिक्खो, साढ़े उप्पर ऋषि ऋण ऐ, पितर ऋण ऐ, देव ऋण। जिन्ने धोड़ी बंदा एह् त्रै ऋण नेईं मुकाए, उसी परमात्मा निं मिलना। तो भटकी जाग बंदा। ऋषियें दा ऋण साढ़े अग्गें ऐ। ऋषियें सानू वेद, शास्त्र, पुराण, इन्ने ग्रंथ लिखियै दित्ते, जिंदे बिच बंदे दे कल्याण दे रस्ते न। और इन्ने सारे देवता लोक स्वर्ग भोग सुख देआ दे, देवतें दा बी ऋण। पितरें दा बी ऋण ऐ, पितरें सानू शरीर दित्ता, उंदा बी ऋण ऐ सानू। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर भगवान जिसले वेद व्यास भगवान ने बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर माना ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां माना, अग्गें चाइना बार्डर। उत्थे वेद व्यास भगवान दी गुफा ऐ, अज्ज बी ऐ। मैं होई इस मौके पर। कोल सरस्वती नदी बगा दी ऐ। सरस्वती दी नदी दे दर्शन करने कन्नै पाप खत्म होई जंदे। बाकी ते सरस्वती गुप्त ऐ, पर उत्थे सरस्वती दे दर्शन होंदे न। उस सरस्वती नदी दा स्नान करदे हे वेद व्यास ते रोज आचमन करदे हे। उस गुफा विच बेहियै उ'नें 18 पुराण लिखे। असें लोकें वास्ते, कलयुगी लोकें वास्ते। ते कलयुगी लोकें दा कि'यां भला होग, कि'यां कल्याण होग। हून वेद व्यास ने 18 पुराण लिखे, पर पता नहीं लग्गा दा कि परमात्मा कौन है। सोचा दे कि कुदे चरणें च मन लां, जेह्दे कन्नै सारे देवी देवता खुश होई जान। सोचा च पेदे हे, अक्खां बंद करियै जे सोचा दे हे, केह्ड़ा ईश्वर ऐ जेह्दा ध्यान करां। इन्ने चिरै उप्परें सनक, सनंदन, सनातन ऋषि आ दे, सूरज आंग लेखा तेज, सुन्ने दे विमान च बेहियै जा दे हे आकाश मार्ग उप्पर। जिसलै उ'नें वेद व्यास गी सरस्वती नदी दे किनारे समाधि दे विच दिक्खेआ, ते ओह् विमान ख'ल्ल तुआरेआ। वेद व्यास ने दिक्खेआ, गुरुदेव आए न। खड़े होइयै पैह्ले उं'दा स्वागत कीता, आरती कीती, पूजा कीती। फिर सनकादि ऋषियें पुच्छेआ कि वेद व्यास जी, तुस कोह्दा ध्यान करा दे? आखा दे, महाराज जी, इ'यै पता निं लग्गा दा कि में कोह्दा ध्यान करां, कोह्दा नाम जपां, कोह्दे चरणें च मन लां। सनक सनंदन ऋषि आखा दे, वेद व्यास जी, जि'यां अज्ज तेरा मन भड़का दा, इ'यां कदें साढ़ा बी मन भड़कदा। पर तू शिव जी दे चरणें च मन ला। शिव जी हर समें शांत भाव, शिवे दा ध्यान कर, एह्दे कन्नै मन उप्परा सारे पाप धुची गे। तू शिव जी दा ध्यान कर, शिव जी दे चरणें च मन ला, तुगी शांति मिलग, सुख मिलग, क्योंकि ओह् महादेव ऐ, भगवान ऐ, ईश्वर ऐ। ते उस्सै समें वेद व्यास गी सनकादि ऋषियें शिव पुराण कथा सनाई। वेद व्यास ने पुच्छेआ, महाराज जी, गुरु जी, तुसें कुत्थों सुनी एह् कथा? सनकादि ऋषि आखा दे, असें सुनी शिव जी दे वाहन नंदी को। ते नंदी ने सुनी भगवान शिव कोल। और एह् कथा कुत्थै होई? जिसलै घोर कलयुग चलन लग्गने आह्ला हा, ते 88,000 जेह्ड़े साधु ऋषि मुनि, ओह् सोचन लगे, घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ। कलयुग विच हर बंदे दा मन पापी होई जाना, हर बंदे ने पाप दे बारे च सोचना, पुन्न कोलू सारे परहेज करना ते पाप करदे मासा नहीं डरना। इ'नें लोकें दा कि'यां कल्याण होग? इ'नें लोकें गी कि'यां शांति मिलग? कलयुगी लोकें गी उम्र थोड़ी होई जानी, कम्म बड़े होने। कलयुग ने हाहाकार मचाई ओड़ना। उस मौके 88,000 ऋषि मुनि कलयुग गी दिखदे होए तीर्थराज प्रयाग कट्ठे होए, जित्थै गंगा जमुना दा संगम ऐ, ओह्दे बिच जग शुरू करी ओड़ेआ। लंबा जग चला दा हा। इन्ने चिरे उस जग विच वेद व्यास जी दे शिष्य सूत जी, जिनेंगी वेद व्यास ने शिव पुराण पढ़ाए दा हा, बड़े ज्ञानी, बड़े अच्छे महात्मा हे। सोचन लगे, ऋषि कट्ठे होइयै जग करा दे न, चलो अस बी चलने आं, जग्गा गी दिक्खी आने आं। जिसलै सूत जी महाराज आए, 88,000 ऋषि मुनि अपने अपने आसन उप्परा खड़े होई गे। बड़े खुश होए, फुल्लें दियां बरखां करन लगी पे। कैली? कि हुन असेंगी शिव कथा सुनने मिली। उ'नें सूत जी दी पूजा कीती, आरती कीती, उच्चे आसन उप्पर बठाया ते 88,000 ऋषियें प्रश्न कीता कि गुरु जी, इस मौके घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ। कलयुग विच बड़े बड़े धर्मात्मा बी जेह्ड़े, ओह् बी भ्रिश्ट होई जाने। हर बंदे दा मन पापा च फसी जाना। ब्राह्मणें अपना कर्म धर्म छोड़ी ओड़ना कलयुग दे विच। सिर्फ नां दे ब्राह्मण होने, पूजा पाठ दा उ'नेंगी पता नहीं होना। ब्राह्मणें इन्नी गै पढ़ाई पढ़नी जेह्दे कन्नै उं'दा गुजारा होए, ना उ'नें अपने भले लेई ते ना समाज दे भले लेई कुछ सिक्खना। सिर्फ उ'ऐ दो चार मंत्र पढ़ने जेह्दे कन्नै साढ़ा गुजारा होई जा। और लोभ रूपी ग्राह ने ब्राह्मणी गी निंगली ओड़ना। लालच इन्ना बधी जाना कलयुग च कि हर बंदा लालची होई जाना। उस लालच दी खातर लोकें भगवान दे नां कोला दूर होई। ते जिसलै ब्राह्मण गै निं पूजा पाठ करङन, ब्राह्मण गै अपने भला निं करङन, ते लोकें दा भला ओह् कि'यां होग? ब्राह्मणें धर्म कर्म छोड़ी ओड़ना, पूजा पाठ च उं'दे मन निं लग्गने, कथा उ'नें बेचनियां, कथा दे सौदे होने, जेह्दे कन्नै ना सुनने आह्ले गी असर होना, ना सनाने आह्ले गी असर होना। कलयुग बिच कथा सुनने आह्ले गी वाह वाह मिली जानी, सनाने आह्ले गी दक्षिणा मिली जानी। ना सुनने आह्ले दा कल्याण ते ना सनाने आह्ले दा कल्याण, क्योंकि कलयुग च हर बंदा लालची होई गेआ। एह् सूत जी गी आखा दे, एह् हाल ब्राह्मणें दी, ब्राह्मणें कथा बेचनियां, सौदे करने कथा दे। ते जिसलै कथा दा सौदा होआ ते कथा दा जेह्ड़ा असर ऐ ओह् घटी जाना। कथा भगवान दी ऐ, एह्दा केह् सौदा होना? कथा दा कोई मुल्ल थोड़ी ऐ। जेह्दा कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्रेम ऐ। लेकिन क्षत्री जेह्ड़े होने, उ'नें गौ ब्राह्मण दी सेवा करना छोड़ी ओड़नी, ब्रह्मचारी होई जाने, मदरा पान करना, मास खाना गै उ'नें अपना धर्म मन्नी लैना। क्षत्री धर्म भी नष्ट होई जाना, ब्राह्मण धर्म भी नष्ट होई जाना। जेह्ड़ा तीसरा वर्ण ऐ वैश्य, उ'नें पैसा कमाना, दान नहीं करना, कोई अच्छे कर्म नहीं करने, सिर्फ पैसा कमाई कमाई कट्ठा करना। ओह्दे कन्नै कोई सत्कर्मा नहीं करना, जेह्दे कन्नै वैश्य वर्ण भी खत्म होई जाए। चौथा कनिष्ठ वर्ण जेह्ड़ा, उ'नें इ'नें त्र'ऊं वर्णें गी ज्ञान देना। इस करियै कलयुग घोर आई जाना। हर स्त्री ने अपने पति पर आर्डर चलाना, पति गी कम्म दस्सना, आपूं नहीं करना। कलयुग दे विच एह् लिखा दे सूत जी आखा दे, पति कन्नै छल करना, कपट करना, पति गी दाबे मारने, एह् कलयुग दी स्त्रियें दा स्हाब होई जाना। फिर चेलें गुरु दी आज्ञा दा पालन नहीं करना, गुरु कन्नै कपट, गुरु कन्नै छल करना। इस करियै साधु भी नाम मात्र दे रेही गे। कल भजन भुजन कुसै ने नहीं करना, सिर्फ बेस होना, बाकी भजना नहीं। सन्यासी ये पैसा कट्ठा करना शुरू करी ओड़ना। भजन नां दी कोई चीज गै नहीं रौह्नी कल दे। हर बंदे गी लोभ ने निगली ओड़नी। इस घोर कलयुग विच कि'यां दुनिया दा कल्याण, कि'यां दुनिया दा भला होग, इसलेई असेंगी कोई ऐसी कथा सनाओ जेह्दे कन्नै कलयुगी लोक पापियें दा बी कल्याण होई जाए। बड़ियां शैल गल्लां पुच्छियां। तो सूत जी आखा दे, "ऋषियो, धन्य है तुस, धन्य ने थुआड़े माता पिता, धन्य ओह् मनुक्ख जेह्ड़ा कलयुग च भगवान दी कथा च मन लांदा, और कथा च मन पुन्न दे बगैर नहीं लगदा।" जि'यां जि'यां अस पाप करगे ना, साढ़ी बुद्धि खत्म होई जाएगी, साढ़ी बुद्धि भ्रिष्ट होंदी जंदी। पाप करने कन्नै इंसान दी बुद्धि कमजोर होंदी, इ'यां पशुएं आंगर बंदा बनी जंदा। और जि'यां जि'यां बंदा पुन्न करे, इ'यां इ'यां बंदा समझदार बनदा, अकलमंद बनदा। पुन्न बंदे गी अकलमंद बनांदे, पाप बंदे गी डंगर बनाई ओड़दे। और पाप गै बंदे गी रोग बनी जंदे, पाप गै बंदे गी दुख बनी जंदे। सूत जी आखा दे, ऋषियो, बड़ा शैल थुआड़ा प्रश्न ऐ कि ब्राह्मणें कथा बेचनी, क्षत्रियें अपने धर्म दा पालन नहीं करना, वैश्यें अपने धर्म दा पालन नहीं करना, हर बंदा लोभी होई जाना। लेकिन फिर भी जिन्ने मर्जी पाप होग, मैं तुसेंगी इक ऐसी कथा सनानी शिव महापुराण दी, जेह्दे कन्नै पापी कोलू पापी बंदे दा भी कल्याण होई जाना, पापी कोलू पापी बंदे दा भी भला होई जाना। ते सौनक ऋषि आखा दे, गुरु जी, फिर दस्सो कुसा पापिये दा भला होया होवे। इस कथा गी सुनियै केह्ड़े केह्ड़े लोक तरी जंदे, केह्ड़े केह्ड़े लोकें दा कल्याण होई जंदा। ते सूत जी सना दे कि ऋषियो, इस कथा दा पैह्ले निजम ऐ कि जिसलै शिव कथा करानी होवे, 9 दिन कथा होंदी ऐ। कराने कोलू पैह्ले पंडित गी मुहूर्त पुच्छना, "पंडित जी, असें कथा करानी ऐ, मुहूर्त दस्सो।" फिर पंडित जी मुहूर्त कड्ढन, फिर कथा दी त्यारी इ'यां करनी जि'यां अस घर ब्याह दी त्यारी करने, चाऽ कन्नै कि शिव जी महाराज दी कथा करानी। फिर ग्राएं ग्राएं जित्थै शिव दे भगत होन, उ'नेंगी सनाना कि कथा होनी साढ़े पिंड, उस कथा च तुसें आना। जित्थै भी शिव जी दे भगत होन, भगवान दा कथा सुनने आह्ले प्रेमियें गी जाइयै सनाना, उं'दे लेई रौह्ने दा बंदोबस्त, उं'दे लेई खाने दा बंदोबस्त करना, एह् कथा। उसदे बाद च इस कथा दा नियम ऐ, व्रत ऐ, इक टाइम भोजन करना कथा दे बाद च, और सात्विक भोजन करना। इन्ने दिन भुञां आसन लाना और ब्रह्मचर्य दा पालन करना। जे कथा दा फल लैना, कथा उस बंदे गी फल दिंदी जो शिव पुराण च लिखेआ। चुगली ते निंदेआ नेईं कुसै दी करनी, ना सुननी, और पूरा गुरु मंत्र जपना, कथा सुननी। मन कदें भी इस मन कन्नै प्रमाद नहीं करना, पाप नहीं करना। तो सूत जी आखा दे कि ऋषियो, एह् कथा पापी कोलू पापी बंदे दा भी उद्धार करी ओड़दी, कल्याण करी ओड़दी। सौनक ऋषि आखा दे, गुरु जी, कुसा दा होया होऐ ते दस्सो, ओह्दा कल्याण होया। उस्सा समें सोहने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नईयों लगदा, ओ सोहने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नईयों लगदा, सोहने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नईयों लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल, तेरे बगैर नईयों लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल, तेरे बगैर नईयों लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा के शामा, मैं जहान विचों खट्टिया। ओए लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ मलम पट्टी लैन वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, हो गईयां मैं दीवानी। ओ तेरे नाल प्यार पा के शामा, हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां तुहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, नाले छल विच पा के छट्टिया। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, हो गईयां हाल बेहाल नी। ओ तेरे नाल प्यार पा के शामा, हो गईयां हाल बेहाल नी। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। बोलो शंकर भगवान की जय। आओ, अज पहले दिन कथा दा महात्म सुनाया जांदा। तो सूत जी तीर्थ राज प्रयाग, जित्थै मां गंगा ते जमुना दोऐ कट्ठियां होइयां, 88,000 ऋषियें गी सना दे कि ऋषियो, इक देवराज नां दा ब्राह्मण मातम च ऐ, जाति दा ब्राह्मण हा, पर ब्राह्मणें आह्ला ओह्दा कर्म नेईं, बड़ा पापी। केह् पाप करदा हा? भीलें कन्नै रौंह्दा हा, जंगली लोकें कन्नै। लोकें गी लुट्टना, ठग इक नंबर दा। अपने पर कुसै दा विश्वास बनाइयै ते लोकें गी ठगदा हा। चोरियां करनियां, ठगना। केईं साधु संत मारी ओड़े। पाप करी करी ओह्दी बुद्धि इन्नी गंदी होई गेदी, ओह्दा कर्म इन्ना गंदा होई गेदा कि जेह्ड़ा ओह्दे उप्पर विश्वास करदा हा, उसी गै लुट्टी लैंदा हा। बड़ा पापी ही। जे इस इलाके च औना, इद्धरा लुट्टना, फिर इद्धर लोकें गी पता लग्गना कि ठग ऐ, ते फिर दूए इलाके च चली जंदा हा। उद्धर लोकें गी मिट्ठा मिट्ठा बनियै लुट्टदा हा, फिर तीसरे इलाके च चली जंदा हा। कोई दीन मजहब नहीं हा। माता पिता गी मारी ओड़े दा हा, भ्राएं गी ठग्गियै मारी ओड़े दा। भ्राएं दी जायदाद भी खाई बैठे दा हा, माता पिता गी भी ठग्गियै ते जायदाद खाई ओड़ी, रिश्तेदारें गी ठग्गी लैंदा हा। बड़ा बड्डा ठग बनी गेआ। जिसलै पता लग्गी गेआ सारें गी कि ठग ऐ, फिर सोचन लगा, "चलो, कुसै नगर च जन्ने आं, नमीं जगह, उद्धर ठग्गने आं दुनिया गी।" ठग्गें गी बड़ा तरीका होंदा ठग्गने। इस कलयुग बिच ते ठग बड़े न फिरा दे। प्रयाग कुंभ दा मेला चला दा। तीर्थ राज प्रयाग कुंभ चला दा हा, जि'यां पिच्छे चला दा हा। ओह् देवराज ब्राह्मण कुंभ च चली, मेले च चली गेआ, भी उत्थै दुनिया गी ठगङ, लुट्टङ। इक नंबर दा जेब कतरा ऐ ब्राह्मण। जिसलै प्रयाग पुज्जा, उत्थै जाइयै ओह् बमार होई गेआ। और परमात्मा दा गै देव दा कोप ऐसा पेआ, देवतें दा कोप, उत्थै बमार होई। इस शरीर दा कोई भरोसा थोड़े ऐ। एह् जिस शरीर उप्पर अस बड़ा मान करा दे आं, एह्दा कोई भरोसा गै निं ऐ कि शामीं पता निं केह् होई जाना। एह्दा ते भरोसा करना बी निं चाहिदा। बंदे ने शुभ कर्म करने चाहिदे। उत्थै जाइयै ओह् बमार होई गेआ। उद्धरा खाने गी कक्ख निं, भुक्खा हा मरा दा। इक मंदर बिच शिव पुराण दी कथा होआ दी, कोई ब्राह्मण कथा करा दा हा। शिव पुराण च शिव जी महाराज आखदे, जेह्ड़ा शिव पुराण दी कथा ब्राह्मण करदा, ओह् मेरा गै रूप होंदा। शिव पुराण दे विच लिखे दा भगवान शिव ने कि मेरे भक्तें गी पूजने कन्नै मेरी पूजा होई जंदी। तो उस्सा समें ओह् जेह्ड़ा ठग हा ना, बमार होई गेआ ते कथा च बेही। शिव पुराण दी कथा चला दी ही शिवाले च। ओह् म्हीना बमार रेहा ते म्हीने लेई गै ओह् कथा। तुसें पता, हर साल माघ म्हीने कुंभ लगदा प्रयाग। ओह् म्हीना पूरा कथा च लम्मे पेई रेहा, कथा सुनन निं गेआ ओह्। ओह् ते लोकें गी ठग्गन गेदा। लेकिन संजोग बस बमार होई गेआ, खाने गी रेहा निं कुछ। सोचदा कथा दे बाद प्रसाद लब्भी जा करना, प्रसाद खाई लै कर। कथा च लम्मा पेई रौंह्दा हा पिच्छे ते रुट्टी उत्थै खाई लैंदा हा। कोई शिव कथा दे दो बोल ओह्दे कन्नां च चली। इक दिन ओह् कथा बिच गै मरी गेआ। पापी बड़ा हा। सूत जी आखा दे उसी जमदूत लैन आए। जमदूत उस देवराज ब्राह्मण गी बन्नियै लेआ दे हे। जिसलै जमपुरी च लेता ना, नरके च सुट्टना हा, इन्ने ताड़ी शिव जी ने अपने चार गण भेजी ओड़े। शंकर भगवान कलाश उप्परा दिक्खा दे हे। उन्नै आखेआ, "इस बंदे ने, इस ब्राह्मण ने मेरी कथा सुनी, मेरी कथा च मरेआ ऐ।" चार गण सुन्ने दा विमान भेजेआ, "जाओ, इस ब्राह्मण गी मान सम्मान कन्नै शिवलोक च लेई आओ।" जदों शिव जी दे चार गण गे, अग्गें जमदूतें उसी बन्ने दा, नरका च लेआ दे। शिव जी दे गणें जमदूतें कोल उस आत्मा गी खोता, देवराज दी आत्मा गी। ओह् जमदूत आखा दे, "महाराज, एह् पापी बंदा, जिन्न माता पिता गी मारी ओड़ेआ, लोभ दी खातर भ्राएं दी जायदाद ठग्गियै खाई बैठा, रिश्तेदारें गी ठग्गेआ, इन्नै ते कर्म कोई निं चज्जा दा कीते दा। इसी तुस कुत्थै लेआ दे?" जमदूत आखा दे, आखा दे, "तुसें निं पता, इन्न भगवान शिव दी कथा सुनी दी, इन्न शिव जी दी कथा सुनी दी ऐ, ओह् बी तीर्थ उप्पर, शिवालय च, ते कथा सुनदे मरे दा ऐ।" आखने, "महाराज, ते शराब पीने आह्ला बंदा, मांस खाने आह्ला बंदा, पापी बंदा।" उन्नै आखेआ, "शिव कथा इक ऐसी ऐ जेह्ड़ी सारे पापें गी धोई ओड़दी ऐ।" पैह्ले पाप हे एह्दे, पर इन्नै कथा दे बाद च कोई पाप नहीं कीता। इस करियै शिव कथा ने एह्दे सारे पाप धोई ओड़े। शिव कथा सुनने कन्नै हिरदा साढ़ा पवित्र होंदा ऐ, साढ़े पाप धुलदे, मन शुद्ध होंदा, निर्मल होंदा, फिर ओह् शिव जी दे चरणें च लगदा। इस करियै शिव लोक जाग, भगवान शिव दा आदेश ऐ। जिसलै जमदूतें दी ते शिव गणें दी बैह्स होआ दी ही ना, उस आत्मा उप्परा गण आखा दे हे, "असें शिव जी दे शिवलोक च लेना ऐ।" जमदूत आखा दे, "असें नरका च सुट्टना इसी, क्योंकि इन्न ब्राह्मण होइयै बी कोई कर्म चज्जा दा निं कीता।" इन्ने ताड़ी जमराज आई गे, उन्न दिक्खेआ रौला पेदा बाह्र बड़ा। जमराज आई गे, जिसलै दिक्खेआ शिव जी दे चार गण, त्रिशूल फड़ी दी, भस्म लग्गी दी, त्रिपुंड लग्गे दा। जमराज ने शिव जी दे गणें गी प्रणाम कीता, अपने जमदूतें गी निक्खरेआ, डांटेआ कि तुस कुंदे कन्नै बैह्स करा दे ओ? जिस शिव जी ने मिगी एह् कुर्सी दित्ती दी ऐ, जिन्नै जमराज बनाए दा ऐ, एह् ओह्दे गण न। जमराज ने प्रणाम कीता, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती। शिव जी दे गण उस देवराज ब्राह्मण गी विमान च बठाइयै शिवलोक गी लेई गे। ओह् ब्राह्मण दिक्खा दा हा। जिसलै शिव गणें दी ते जमदूतें दी बैह्स होआ दी ही ना, ते ओह् ब्राह्मण दी आत्मा बन्नी दी ते ओह् दिक्खा दा हा, ते मी ते इक पाप करने आह्ला बंदा, सारी उम्र ठग्गियां गुत्थियां करने आह्ला बंदा, इन्ना महात्मा शिव जी दी कथा सुनने दा कि मी कथा सुनन बी नेईं गेआ। मी ते बमार होई गेदा हा ते प्रसाद खाने लेई कथा च बैठे दा हा। ते चलो, इत्थै रुट्टी लब्भी जा करी। मी ते अजें कथा बी निं सुनन गेदा।" भाई, गल्ल बी स्हेई ऐ। अग्ग जानी बुज्झियै तुस हत्थ पागे तां बी सड़ना ते अनजाने च पागे तां बी सड़ना। अग्गा दा सुभाऽ साड़ना, इ'यां भगवान दा नाम ऐ, कल्याण करदा बंदे दा। जि'यां मर्जी कोई बंदा सुने, उसी लेइयै शिवगण शिवलोक च गे। शिव जी ने उसी गले लाया। शिव जी ने उसी गले लाया। उन्नै आखेआ, "तूं मेरी कथा सुनियै आया?" उसी बड़ी शर्म आई कि मी ते बड़ा बड्डा पापी ही, पर शिव जी इन्ने भोले, इन्ने दयालु, इन्ने करुणा दे सागर कि जि'नें इस पापिया गी बी तारी ओड़ेआ। तो सूत जी आखा दे, "ऋषियो, तुसें पुच्छेआ कि इस कथा गी सुनियै केह्ड़े-केह्ड़े लोक तरदे?" देवराज ब्राह्मण पापी तरेआ, जिन्न सारी उम्र पाप कीते। इस कथा गी सुनियै ओह् शिवलोक चली गेआ, शिव जी दा गण बनी गेआ, शिव जी दा भक्त बनी गेआ। और अज्ज ताईं शिवलोक च वास करा दा। तो सूत जी आखा दे, "ऋषियो, शिव कथा बड़ी पावन और पवित्र कथा ऐ। एह् शिव जी दे मुख चों निकली दी ऐ। इस कथा गी सुनियै जिड्डे जिड्डे मर्जी बड्डे पाप होन, इंसान दे सारे पाप धोई ओड़दी ऐ। और जे कोई इस कथा गी सुने ते तां।" इस कथा गी सुनियै जिन्ने बी ऋषि बड़े खुश होए, 88,000 ऋषि बड़े खुश होए। आखन लगे, "वाह सूत जी, नंद आई गेआ। हून सानू विश्वास होई गेआ कि कलयुग साढ़ा कक्ख नहीं बगाड़ी सकदा। भगवान शिव दी कथा ऐ जेह्ड़ी कलयुग कोलू बचाग, पापें कोलू बंदे गी बचाग।" कलयुगी लोकें दा कल्याण करने लेई गै शिव जी ने एह्कड़ा पुराण जेह्ड़ा आपूं सनाया। शिव जी गी पता हा कि कलयुग च लोकें कोल बर्त निजम नेईं होने, कलयुगी लोकें कोल पूजा पाठ बी नेईं होनी, कलयुगी लोकें गी बेह्ल गै नेईं होनी। ते शिव जी ने कलयुगी लोकें दे कल्याण लेई एह् चौथा पुराण लिखेआ हा, आपूं सनाया। एह् सुनेओ, थुआड़े पाप बख्शे जाङन। इक बारी बी तुस कथा शिव पुराण दी सुनी लैगे ते जि'यां देवराज ब्राह्मण सारी उम्र पाप करने आह्ला शिव जी दा बनी गेआ, इ'यां तुस बी बनी जाओ। तो सूत जी ने जिसलै कथा सनाई ते ऋषि आखा दे, "गुरु जी, होर बी कोई ऐसी कथा सनाओ जेह्दे कन्नै साढ़ा होर मन भगवान दे चरणें च लग्गे।" तो सूत जी आखा दे, "ऋषियो, इक कथा दा महात्म होर, भागवत कथा च इक महात्म ऐ, सिर्फ धुंधुकारी दा, लेकिन शिव पुराण च दो महात्म न।" सब तो पैह्ले कथा दा महात्म ते सनाया जंदा। तो सूत जी आखा दे, "ऋषियो, समुंदर दे कंढे इक बासगल ग्रां, उत्थे इक ब्राह्मणें दी बस्ती ही, ब्राह्मणें दा ग्रां हा समुंदरा दे कंढे। ग्रां ते ब्राह्मणें दा हा, पर उ'नें ब्राह्मणें दा पता नहीं कि ब्राह्मण केह्। पाप बड़ा करदे हे, मच्छियां फड़दे हे, मांस खंदे हे, कोई पूजा पाठ, कोई संध्या, कोई नित नियम दा उ'नेंगी पता नहीं। खेती बाड़ी करदे हे। ब्राह्मण दे घर जन्म लेइयै बी उ'नेंगी ब्राह्मण कर्म दा पता नहीं। जित्थे ब्राह्मण नास्तिक होग ना, उत्थे समाज बिगड़ी जाग। क्योंकि लोक आखदे, "ब्राह्मण गलत करा ते अस नहीं करदे क्यों?" इस करियै ब्राह्मण ने पूजा पाठी तपस्वी होना चाहिदा, क्योंकि ओह् गुरु होंदा ऐ, ओह्दे अल दिक्खियै समाज चलदा ऐ। तो सूत जी आखदे, उस ब्राह्मण दे ग्रां च इक बिंदु ब्राह्मण रौंह्दा, महापापी बंदा। है ब्राह्मण हा, पर जमाने दा पापी। उसदी पत्नी दा नां हा चंचूला, पतिव्रता हा, सुंदर शील सुभाऽ हा, अच्छा सुभाऽ हा। पर ब्राह्मण बड़ा नास्तिक और पापी बंदा। पत्नी थी। उस ब्राह्मण दा कर्म हा, सवेरे गै शराब पी लैनी, सुत्ते दे उट्ठी। सारी दिन शराब पीनी और जुआ खेलना, मांस खाना, ठगना, लुट्टना, गंदे कम्म करना, महाव्यभिचारी। इत्थूं सिद्धा अपनी पत्नी गी नहीं बुलांदा, केई हजार स्त्रियें कन्नै रौंह्दा, केई वैश्यें कन्नै ओह्दा जराना। पत्नी ने बड़ा समझाया, पर पत्नी दी उन्नै इक नहीं मन्नी। जिस बंदे ने सवेरे गै शराब पी लैनी, ओह् इंसान, ओह् बी ब्राह्मण होई, शराब बी नहीं छड़ी पीनी, गंदे कम्म करने, लुट्टना, ठगना दुनिया। पत्नी बड़ा रोकदी ही, पर ओह् नेईं मुड़ेआ। इत्थूं सिद्धा कि उन्नै माता पिता मारी ओड़े। बड़े गलत कम्म करदा हा। श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर भगवान की। तो पैह्ले दिन दी कथा जिस दिन महात्म सनाया जंदा, सूत जी आखा दे, "ऋषियो, ओह् ब्राह्मण इन्ना भ्रिश्ट होई गेआ।" में पैह्ले तुसेंगी सनाया कि जि'यां जि'यां मनुक्ख पाप करदा ना, ओह्दी बुद्धि खत्म होई जंदी, ओह्दा डंगरें आह्ला सुभाऽ होई जंदा। जि'यां डंगर करदे, इ'यै नेहा ओह् बंदा बी होंदा। सवेरे शराब पी लैनी, बस गलत जगह रौह्ना, गलत जगह बौह्ना, गलत जगह खानी। पत्नी ने बड़ा समझाया, पत्नी बड़ी स्यानी ही, समझदार। उन्नै इक नहीं पत्नी दी मन्नी। पत्नी कोल जंदा गै नहीं ही, पराई स्त्रियें कन्नै रौंह्दा। इन्ना व्यभिचारी। जिसलै पत्नी ने दिक्खेआ भी एह् ते मुड़ने आह्ला नहीं, पत्नी ने भी उसदी, बिंदु ब्राह्मण दी पत्नी ने भी कोई अपना चार पुरुष कन्नै अपना संबंध बनाई लिया। जिसलै इक दिन बिंदु गी पता लगा कि मेरी पत्नी कुसै होर पुरुष कन्नै ऐ, उन्न पत्नी गी बड़ा मारेआ। पर पत्नी ने आखेआ, "तू मिगी मारा ना, मैं ते तेरे दुखे दे संबंध बनाया, क्योंकि तू जदुआं दा मिगी ब्याहे दा, तू मेरे कोल मिगी बुलाया ही नहीं, तू रेहा, मतलब, शराब गै पींदा, जुआ गै खेलदा, गंदे कम्म करदा। क्यों?" उस्सै समें केह् आखदा? आखदा, "ठीक ऐ, में तुगी निं रोकदा, तू मिगी निं रोक, पर तू मिगी पैसे कमाइयै देआ कर। उ'नें पैसें कन्नै में शराब पीनी, जिस कन्नै तेरा जराना, ओह्दे कोल पैसे लै कर ते मिगी देआ कर। में शराब पी लै कर, जुआ खेली लै कर। बस ओह् गंदे कम्म करदे करदे इक दिन ओह् ब्राह्मण मरी गे। मरियै ना हजारां साल नरक भोगेआ। नरका दा कीड़ा बनेआ ओह्। हजारां साल नरक भोगियै ते फिर ओह् इक प्रेत बनेआ। क्योंकि जेह्ड़े अस इत्थै पाप करने आं ना, उ'नें पापें दा प्राश्चित नरक ऐ। नरका च जेह्ड़ा दुख मिलदा, ओह् पाप दा प्राश्चित होंदा। ओह् ब्राह्मण हजारां साल नरक भोगियै ते इक प्रेत बनेआ, बड़ा भयंकर प्रेत, जेह्दा मूंह सीते दा हा जमदूतें। विंध्यागिरी पर्वत दे उप्पर रौंह्दा हा। ना खाने गी कुछ लभदा हा ते ना सौंदा हा, इ'यां नचदा रौंह्दा हा ते तड़फदा रौंह्दा हा। घोर जंगल दे बिच हड्डियें दा पिंजरा हा, मूंह सीते दा हा, बड़ा दुखी। आपूं ते मरियै नरका गी चली। पिच्छे जेह्ड़ी पत्नी ही ना ओह्दी, चंचूला, इक दिन उसी बुढ़ापा आई गेआ। जिसलै बच्चे जुआन होए, जुआनी बिच ते बंदा पाप करदा, पर बुढ़ापे च बंदे गी समझ औंदी, उसलै समां लंघी गेदा होंदा। इक दिन कुतै तीर्थ यात्रा पर गड्डी जा दी ही, बस उस बिंदु ब्राह्मण दी पत्नी चंचूला भी तीर्थें पर चली गई। ओह् तीर्थ केह्ड़ा हा? गोकर्ण क्षेत्र, महाराष्ट्र दे बिच ऐ ओह्। बड़ा बड्डा शिव क्षेत्र ऐ। इ'यां थुआढ़े काठगढ़ न, इ'यां ओह् आप शंभू ऐ। उत्थै बस जा दी ही, ओह् बी कन्नै चली गेई तीर्थ यात्रा। बुढ़ापा आई गेदा हा ते बुढ़ापे बिच बंदा प्राश्चित करदा। जेह्ड़ा बंदा पाप करियै प्राश्चित करे, ओह्दे पाप इत्थै मुक्की जंदे। जेह्ड़ा बंदा प्राश्चित नेईं करे, ओह्दे पाप कन्नै चली जंदे। जिसलै ओह् तीर्थें पर गेई, शिवालय हा बड़ा बड्डा, उत्थै शिव पुराण दी कथा होआ दी। इक ब्राह्मण शिव जी दी कथा सना दे हे, सावन मास। बाकी आह्ली गड्डी ते घरा गी आई गेई, ओह् कथा च बेही गेई। बिंदु ब्राह्मण दी पत्नी चंचूला कथा च बेही गेई, ब्राह्मण कथा करा दा हा। तो ब्राह्मण कथा बिच बंदा जंदा गै उसलै जिसलै बंदे दा कल्याण होना। जिसलै ओह् कथा च बेही गेई ते ब्राह्मण अग्गें कुदरती प्रसंग सना दा हा शिव जी दा, शिव पुराण च लिखे दा। ब्राह्मण सना दा हा कि जेह्ड़ी स्त्री अपने पति कोलों चोरियै पर पुरुष कन्नै संबंध बनांदी ऐ, मरने दे बाद च जमदूत उसी लोहे दा गर्म करियै खंभा ओह्दे कन्नै चमकांदे न और फिर ओह्दा बुरा हाल होंदा, फिर ओह् तड़फदी ऐ, रोंदी ऐ। एह् ब्राह्मण अग्गें कथा सना दा। ओह् गल्ल उसी पूरी लग्गी, चंचूला गी गल्ल लग्गी, सोचन लगी, "मी ते संबंध बनाए दा बी ऐ ही, इसदा मतलब हून मी बुड्ढी होई गेदी आं, हून मी मरना बी ऐ, ते मरियै जमदूतें बुरा हाल करना।" रोन लगी पेई, कंबन लगी पेई, बड़ी रोई कथा च। बस ठोकर लग्गी गेई ना कि बुढ़ापा आई गेदा हा, पिछले पाप चेता आवा दे। जिसलै सारे लोक कथा सुनियै अपने अपने घरें टुरी गे, ते ओह् कथा दे पंडाल च रोंदी रेही। जेह्ड़े ब्राह्मण कथा करा दे हे शिव पुराण दी, उस ब्राह्मण ने आखेआ, "बेटी, केह् गल्ल ऐ, तूं की रोआ दी? सारे लोक चली गे घरें, तूं की निं जा दी?" आखन लगी, "गुरु जी, जेह्ड़ी तुसें कथा सनाई ऐ, सच्च ऐ?" उन्नै आखेआ, "बेटी, पुराणें च जो कुछ लिखे दा, ओह् सच्च होंदा, क्योंकि पुराण ते भगवान दी बाणी ऐ, कुसै बंदे दी बाणी थोड़े।" ते गुरु जी, मी एह् सारे पाप कीते दे न जेह्ड़े तुसें अज्ज सनाए। मिगी बड़ा डर लग्गा दा, क्योंकि जवानी च बी पाप कीते दे न, हून बुढ़ापा आई गेआ। हून मिगी डर लग्गा दा कि अग्गें जमदूत केह् करङन, कौन मेरी रक्षा करग? गुरु जी, मिगी बचाओ, गुरु जी, मिगी बचाओ।" उस ब्राह्मण दे पैरें पर सिर रक्खियै रोन लगी पेई। बड़ी रोई ब्राह्मण दे अग्गें। ब्राह्मण गी दया आई, तरस आई, उन्नै आखेआ, "बेटी, चिंता निं कर, तूं एह् जेह्ड़ी रोई ऐ, जेह्ड़ा तूं प्रायश्चित कीता ऐ, एह्दे कन्नै तेरे पाप बख्शे गे। तूं इ'यां कर, एह् म्हीना कथा होनी ऐ शिव पुराण दी, तूं कथा सुनेआं। मैं तुगी वायदे कन्नै आखना कि जे तूं शिव पुराण दी कथा जेह्ड़ा इक बारी सुनी लैंदा ऐ, ओह्दे बड्डे कोला बड्डे पाप जेह्ड़े न, ओह् खत्म होई जंदे न। बेटी, मैं तुगी आखना, तूं कथा सुन, सेवा कर, तूं शिवलोक गी जागी, तेरे पाप बख्शे जाङन, जमदूत तुगी कोई तेरे कोल लेखा नहीं मंगदा।" बस गुरु ने सहारा दित्ता, ब्राह्मण ने सहारा दित्ता। ओह् पूरा म्हीना उत्थै कथा सुनदी रेही, घर नहीं आई। घर करना बी केह्, बच्चे जवान होई गे, पोतरे आह्ली होई पेई। सोचा दी घर करङ केह्, इत्थै तीर्थ उप्पर कथा लब्भा दी, प्रसाद लब्भा दा, ते गल्ल बी स्हेई ऐ। जिसलै बंदा बुड्ढा होई जाए ते मते कलावे मारग ते नरका दा कीड़ा गै बनना, होर केह् करना? उसलै बंदे ने सोचना, कथा लब्भा दी, में कथा च मन लां। ओह् घर नहीं आई, बाकी बस गड्डी पूरी घर आई गेई, ओह् नहीं आई घर। उन्नै पूरा म्हीना शिव जी दी कथा सुनी सावन मास च। सावन मास च कथा सुनने दा 1000 गुणा फल ज्यादा, ओह् बी शिव कथा सुनने दा। अग्गें औनी ऐ कथा कि सावन मास च सुनने दा की ज्यादा फायदा ऐ। उस्सै समें पूरा म्हीना ओह् कथा च बेही रेही ते कथा सुनदी रेही ते रोंदी रौंह्दी ही, क्योंकि कथा जेह्ड़ी बंदे गी जगांदी ऐ, ठोकर लांदी ऐ। जेह्ड़े बंदे ने पाप कीते दे होंदे, ओह् बंदे गी चेता औंदे। ते जिसलै पाप चेता औन लगी पे, समझी लैओ पाप खत्म होआ दे। जेह्ड़े पाप चेता निं आन, ओह् अंदर गै पेदे न। जेह्ड़े पाप बंदे गी चेता औन लगी पे न, समझी लैओ खत्म होन लगी पे न। ओह् अपना जीवन दिखदी ही ना कि मैं गलत कम्म कीते दे न, ओह् रोंदी ही। इक दिन ओह् चंचूला कथा विच मरी। जिसलै कथा च मरी ना, शिव पुराण दी कथा सुनदे सुनदे मरी, उसी शिव जी दे चार गण लैन आए, सुन्ने दा विमान ओह्दे उप्पर बठाइयै उसी शिवलोक गी लेता। जिसलै कलाश उप्पर गेई, अग्गें शंकर भगवान बैठे दे, कन्नै माता पार्वती बैठी दी, कन्नै बड़े बड़े ऋषि मुनि देवता शिव दियां स्तुतियां करा दे। सारे देवता भी हत्थ जोड़ियै खड़ोते दे, ऋषि भी। उस्सै समें उन्नै दंडवत प्रणाम कीती शिव जी गी। फिर माता पार्वती ने उसी गले लाया। माता पार्वती ने उस चंचूला ब्राह्मणी गी अपनी सखी बनाया, सहेली बनाया। उन्नै आखेआ, "तू मेरे पति दी कथा सुनी आई ऐ।" पार्वती आखन लगी, जेह्ड़ी स्त्री शिव पुराण दी कथा सुनदी ऐ, पार्वती आखदी, मरने दे बाद उसी जमदूत लैन नहीं आंदे, उसी में अपनी सखी बनाई लैनी ऐ, उसी में अपनी सहेली बनाई लैनी ऐ, उसी में अपनी फ्रेंड बनाई लैनी ऐ। माता पार्वती ने चंचूला गी अपनी सखी बनाया, गले लाया कि तू मेरे पति दी कथा सुनी आई ऐ, तेरे पाप सारे खत्म। थोड़े दिन जिसले पार्वती कोल रेही, इक दिन माता पार्वती ने आखेआ, "चंचूला, तू चुप चुप रौह्नी ऐ, बोलदी ऐ नहीं, कुछ मंग मेरे कोल।" एह् शिव पुराण दा महात्म ऐ। कुछ मंग, क्योंकि मैं जगदम्बा, मैं साक्षात भवानी आं। चंचूला ने आखेआ, "माता, मी ते शिव पुराण दी कथा सुनियै पापन तरी गेई, पर इक गल्ल दस्सो मिगी, मेरा पति बड़ा पापी ही, ओह् मेरे कोल पैह्ले मरे दा ऐ। मेरे पति ने बड़े पाप कीते दे, मेरे कोलों भी ज्यादा पाप कीते ने। मी नहीं ऐ भैड़ी, पर मैं पति दे दुखे दे भैड़ी बनी। पर मेरा पति बड़ा पापी ही, ओह् सारे गंदे कम्म करदा हा ते मेरे पैह्ले मरे दा ऐ। मां, मिगी दस्सो, ओह् केह्ड़े नरका च ऐ?" जरूर ओह् नरक च होना। तो माता पार्वती ने आखेआ, "देवी, तेरा पति पाप कर्म करियै हजारां साल नरक भोगियै हून प्रेत बने दा। विंध्यागिरी पर्वत दे उप्पर रौंह्दा, भुक्खा त्रेहाया, रोंदा रौंह्दा, तड़फदा रौंह्दा, ना कुछ खाने गी ते ना सौने गी। बड़ा दुखी ऐ ओह्, क्योंकि उन्न बुरे कर्म कीते।" बेचारी रोन लगी पेई, आखन लगी, "कैसा बी ऐ ही, फिर मेरा पति ही, जि'यै जेहा बी ऐ ही, मेरा पति ही। मां, जे तू मिगी वरदान देना ते दे कि कुसै चाल्ली मेरे पति दा कल्याण होई सकदा, कुसै चाल्ली मेरे पति गी मुक्ति मिली सकदी ऐ इस प्रेत योनि चों, ओह् शिवलोक आई सकदा ऐ।" माता पार्वती ने आखेआ, "वाह देवी वाह, एह् भारत देश दी स्त्रियां न जेह्ड़ियां पति गी बी तारी ओड़दियां न।" माता पार्वती ने आखेआ कि तेरा पति दी मुक्ति तां होई सकदी ऐ, तेरा पति प्रेत योनि च तां तरी सकदा ऐ कि जे तेरा पति शिव पुराण दी कथा सुने। जि'यां तू शिव पुराण दी कथा सुनियै शिवलोक आई ऐ, इ'यां तेरा पति बी शिव पुराण दी कथा सुने ते ओह् शिवलोक गी आंदा ऐ, क्योंकि शिव पुराण दी कथा शिव जी ने इस्सै करियै बनाई दी ऐ कि कलयुगी लोक बड़े पाप करने, कलयुगी लोकें इ'नेंगी शिव पुराण दी कथा सुनने गी मिलग ते इं'दा कल्याण होग। ते फिर आखा दी, "मां, तू जग जननी ऐ, मेरे पति गी कथा सनाने दा कोई बंदोबस्त करो, जेह्दे कन्नै ओह्दा बी कल्याण होई जाए, क्योंकि बड़ा पापी ही, मेरे समझाए दा बी नहीं समझदा ओह्।" उस मौके पार्वती ने शिव जी दा भक्त तुम्बरू बुलाया। जि'यां भगवान नारायण दी कथा नारद करदे ना, इ'यां शिव जी दे भक्त इक तुम्बरू न, ओह् सारी दिन शिव शिव गांदे रौंह्दे न। नारद दा मित्र ऐ ओह्। माता ने, पार्वती ने तुम्बरू गी बुलाया ते तुम्बरू गी एह् गल्ल आखी कि इस चंचूला दा पति प्रेत बने दा, पाप करियै भूत बनियै विंध्यागिरी जंगल दे बिच रौंह्दा ओह्, मूंह सीते दा ओह्दा, भड़का दा, हड्डियें दा पिंजरा, बड़ा दुखी ऐ। पैह्ले हजारां साल नरक भोगी आए दा, ब्राह्मण होइयै पाप कीते। तू उत्थै जा, उसी शिव पुराण दी कथा सना, क्योंकि एह् मेरी सखी ऐ, एह् मेरी स्हेली ऐ, एह्दा पति ऐ। जा, इसी कन्नै लेई आ, उसी शिव पुराण दी कथा सनाइयै दौनें जीएं गी शिवलोक च लेई आ। उस मौके तुम्बरू चंचूला गी लेइयै उस जगह आंदा जित्थै ओह् प्रेत बने दा। अग्गें दौड़ा दा, तबाकियां मारा दा, पागल होए दा फिरा दा, पापी बंदा भड़कदा, खाने गी कक्ख निं, सौने गी कक्ख निं। जिसलै उस जंगल च तुम्बरू गेआ, चंचूला गी लेइयै, हड्डियें दा पिंजरा, भूत बनियै, कदें उद्धर नच्चा दा, कदें उद्धर नच्चा दा। तुम्बरू ने पैह्ले उसी मंत्रें कन्नै बन्नेआ, शैल बन्नी लेआ। बन्नियै ना उसी कथा सनानी, बन्नियै ते फिर कथा शुरू करी ओड़ी शिव पुराण दी, जि'यां अज्ज शुरू होई। उसी सनानी कथा भूता गी। जिसलै कथा शुरू करी ओड़ी, सारे ऋषियें गी, देवतें गी पता लगा। उस जंगल च ऋषियां, हजारां ऋषि देवता कथा सुनन आई। शिव पुराण दी कथा हा। नौमें दिन जिसलै कथा मुक्की, ओह्दी प्रेत योनि च मुक्ति होई गेई। दोए पति पत्नी विमान च बैठे शिवलोक गी गे। शिव जी ने उसी ब्राह्मण गी अपना गण बनाई लेआ। ओह्दी पत्नी चंचूला गी पार्वती ने अपनी सखी बनाई लेआ। अज्ज धोड़ी ओह् शिव जी दा गण ते सखी बने। पर बिंदु आखदा, "धन्य है तू देवी, तेरी भी इक नहीं मन्नी, तुगी मारदा हा, कुटदा हा, तेरे आखने पर इक गल्ल नहीं मनदा, पर फिर भी तू मेरा कल्याण कीता।" बिंदु ब्राह्मण आखदा, अगर पत्नी अच्छे कम्म करा दी है ते ओह् पति गी तारी ओड़दी। पत्नी जा दी है अच्छे कम्मां च ते रोको मत, क्योंकि खरे ओह् थुआड़ा भी कल्याण करी ओड़े। तो उस चंचूला ने अपने पति बिंदु गी पापें चों बाहर कड्ढियै, प्रेत योनि चों मुक्त करियै शिवलोक गी लेता। सूत जी आखा दे, एह् शिव पुराण दी कथा दा महात्म ऐ। ऐसे ऐसे पापी भी इस कथा गी सुनियै तरी गे। शिव कथा जेह्ड़ा सुनदा, उसी जमदूत लैन निं आंदे, उसी भगवान शिव जी दे गण औंदे। बड़े मान सम्मान कन्नै, बाजें कन्नै, ढोलें कन्नै शिवलोक गी लेंदे। ते तुस भी इस कथा दा मौका निं खजाएओ। अज्ज कथा गी इत्थै विराम। पैह्ले दिन दी कथा थोह्ड़ा लेट होई गेई। केह् गल्ल कि दूरा आना होंदा, कन्नै कल गै कथा मुक्की, 9 दिन दी शिव पुराण। थोह्ड़ा शरीर भी अज्ज मेरा ठीक है नहीं, बुखार बड़ा हा। सवेरे ते इन्ना बुखार जोरें च कि मेरा औने ही दिल नहीं करा दा। क्यों? कल दरअसल बरखा बड़ी ही ते उ'नें रथ कीते दा हा लास्ट दिन, ते उप्परा बरखा पेई, ओह्दे कन्नै थोह्ड़ा शरीर इ'यां। ते इस करियै चलो अज्ज रैस्ट करने आं, आपे कल्ला सिद्धा ठीक होई जाना। दूरा चली आए ते इस करियै कथा लेट होई। हून एह् कल्ला कोलू कथा पूरे टाइम दी होनी, 9 दिन कथा होनी। तो इस कथा दा टाइम है 1 बजे कोला लेइयै अग्गें हरि इच्छा ताईं, शिव इच्छा ताईं। 1 बजे शुरू होई जा करनी। जिसलै भी शिव जी दी इच्छा होआ करग, उसलै आरती होई जा करग। कोशिश 4, 4:30 बजे, 5 बजे ना हून, 4:30 बजे धोड़ी आरती होई जा करग। केईं बारी प्रसंग चला दा होंदा, 5-10 मिंट उप्पर हेठ होई सकदा, पैह्ले भी होई सकदा, लास्ट भी। बड़ी सुंदर कथा शिव पुराण दी। कल इक कथा जम्मू खत्म होई ही, लोक रोआ दे, इन्नी सुंदर कथा होई। तो मैं तां तुसें सना दे, इस कथा दा मौका नहीं खजाएओ। एह् नहीं सोचेओ कि अजें शुरू है ते बाद च जागे। एह् इक इक दिन कथा सुनने दा बड़ा महात्म ऐ। तुसें दो कथा सुन लेइयां ना, किड्डे किड्डे पापी इस कथा गी सुनियै तरी गे। ते है गै कथा कलयुगी लोकें दे कल्याण लेई शिव जी ने आपूं सनाई दी ऐ कथा। तो संजू शास्त्री होर सवेला शुरू करी ओड़ा करन 12 बजे कन्नै, 1 बजे कथा शुरू होई जा करग। कल परसों गुरु देवा जी ने भी आई जाना, अपने घर गेदे ने, उ'नें भी आई जाना कल परसों धोड़ी। ओह् भी 2-3 साल बाद अपनी जन्मभूमि च गेदे ने, मिलने गी ते सारें दा मन करदा ना, तो उ'नें भी आई जाना। तो जि'यां हर साल दी तरह एह् तुसें बड़ा बड्डा सभाग लग्गा सावन मार्च, तो कल पूरे टाइम दी कथा शुरू होग। हून आरती होनी ऐ, आरती च सिर्फ जजमान गै आरती करन, जेह्ड़े मुख्य जजमान पूजा च बैठे दे, बाकी आह्ले मानसिक आरती अपनी अपनी जगह उप्पर गै करनी। मानसिक आरती अपनी जगह च गै सोचना कि शिव पार्वती दी अस आरती करा दे। मुख्य जजमान जेह्ड़ा, ओह् दोए पति पत्नी अग्गें आई जान ते ओह् आरती पढ़ा करन, बाकी आह्ले ओह्दे पिच्छे। मना च गै शिव पार्वती दी आरती होग। अज्ज पैह्ला दिन ऐ, थोह्ड़ा थक्के दे ज्यादा हा, क्योंकि उत्थै बी ज्यादा मार चढ़ी दी 9 दिन। तो कल्ला कोलू ठीक होई जाना शिव जी दी कृपा कन्नै। ते हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर प्रसाद खाओ। लंगर रोज होआ करना, ओह् इक्को टाइम तुसें इत्थै खानी। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, बोले बालनाथ महाशिव, अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूपन रखता, तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला मुंडमाला धारी। बोले मुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले सुखकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगी। बोले बागंबर अंगी। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। करमे श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणव अक्षर के मादे। ओम अक्षर के मादे ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। होय कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले वाले नाथ सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। गजज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। सनातन धर्म।